काहे खाती लोगवा डाको। अरे काहे खाती लोगवा डाको। बेईमान बनल बा ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। काहे खाती लोगवा डाको। बेईमान बनल बा ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। एकरा जाए खाती बाँस के। एकरा जाए खाती बाँस के बेवान बनल बा ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। एकरा रहे खाती समसान। अरे एकरा रहे खाती समसान घाट बनल बा ए शरीरिया और माटी के मकान बनल बा। ए शरीरिया और